गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम नमः श्री गुरवे नमः। ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुरा ततम्। ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम शंखचक्रधरं विष्णुं द्विभुजं पितवाससं प्रारंभे कर्मणां विप्र पुंडरीकं सरित्हरिं। ओम श्रीहरि ओम श्रीहरि ओम श्रीहरि। अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्सरित् पुंडरीकाक्षं शवज्जभ्यन्तरशुचि। नमो विष्णु नमो विष्णु नमो विष्णु। नमो माधवो माधवो वाचि माधवो माधवो हृदि स्मरन्ति साधव सर्वे सर्वकार्येषु माधव। ओं माधव ओं माधव ओं माधव। वां एते गन्धपुष्पे ओं गन्धादि पञ्चकेभ्यो नमः। एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः। एतत् सम्प्रदानेभ्यो दुर्गायै नमः। एते गन्धपुष्पे ओं नमो नारायणाय नमः। एते गन्धपुष्पे ओं श्री गुरवे नमः। एते गन्धपुष्पे ओं ब्राह्मणेभ्यो नमः। ओं कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा पूजा कर्मणि ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं ओं पुण्णाहं ओं पुण्णाहं। ओं कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत सप्तमी विहित पूजा कर्मणि ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत सप्तमी विहित पूजा कर्मणि ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धताम् ओं रिद्धताम् ओं रिद्धताम्। ओं सोमं राजानं वरुणम् अग्निम् अंभारभामहे आदित्यं विष्णुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिम्। ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदः स्वस्ति न ताक्षरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति। ओं सूर्य सोम यमः काल सन्धे भूतन्नः सफा पवन दिक्पति भूमि आकाशं खचरामरा ब्रह्मं शासनमस्ताय कल्पद्दं यशन्निधिम्। ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति। वां एतस्मै रजतासनाय नमः। ओं श्वासनमन्त्रस्य मेरुपृष्ठरीषि सूतलं छन्दो कुर्मद्देवता आसने उपवेशने विनियोग। ओं प्रीत्या धृता लोका देवीत्तं विष्णुराधिता तञ्च धारय मां नित्यं पवित्रं कुरु चासनं। वामे गुरुभ्यो नमः परम गुरुभ्यो नमः परमेष्टि गुरुभ्यो नमः। दक्षिणे गाङ्गणेशाय नमः ऊर्ध्वे ब्रह्मणे नमः षण्मुखे परिवारगणसहिते श्री श्री भगवत्यै दुर्गायै नमः। ओं गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। ओं पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्पसंभवे पुष्पचयावकीर्णे हुं फट् स्वाहा। ओं बिल्लवृक्ष महाभाग सदा तं शङ्करप्रिय गृहीत्वा तव शाखाञ्च दुर्गा पूजां करोम्यहम्। ओं शाखास्येदद्भवं दुःखं न च कार्यं त्वया प्रभो देवै गृहीत्वा ते शाखां पूज्या दुर्गेति विश्रुति। ओं छिन्दी छिन्दी फट् फट् स्वाहा। ओं पुत्रायुधनविद्धर्थं नेष्यामि चण्डिकालयं बिल्वशाखां समश्रित्य लक्ष्मीं राज्यं प्रयच्छमि। ओं आगच्छ चण्डिके देवी सर्वकल्याणहेतवे पूजां गृहाण सुमुखी नमस्ते शङ्करप्रिये। ओं बिल्वशाखावासिनी दुर्गे इहा गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्स अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण।
ওং বিল্লশাখাবাসিন্যৈ দুর্গাयै নমঃ ওং বিল্লশাখাবাসিন্যৈ দুর্গাयै নমঃ ওং বিল্লশাখাবাসিন্যৈ দুর্গাयै নমঃ ওং শ্রী বিষ্ণু বিষ্ণুরোং তৎসদদ্য আশ্বিনমাসি কন্যারাশিস্তে ভাস্করে শুক্লে পক্ষে সপ্তম্যাং তিথৌ কাশ্যপগোত্রসিত প্রকাশদেব শর্মা সপ্ত জন্মার্জিত পাপক্ষয় কামঃ শ্রী শ্রী ভগবদ্দুর্গা প্রীতি কামবা শ্রী শ্রী ভগবদ্দুর্গা দেবীং স্নাপয়িষ্যে ওং শ্রায়ন্তু ইব সূর্যং বিশ্বেন্দ্রিয়স্য ভক্ষত বসূনি জাতে জনি মন্ন যশা প্রতিভাগং ন দিধীমঃ রম্ভা ওং কদলী তরু সংস্থাসি বিষ্ণোর্বক্ষথলাশ্রয়ে নমস্তে নবপুত্রিকে তং নমস্তে চণ্ডনায়িকে কোচ্চি ওং কোচ্চিতং স্থাবরস্তাসি সদা সিদ্ধিপ্রদায়িনী দুর্গারূপেণ সর্বত্র স্নানেন বিজয়ং কুরু হরিদ্রা ওং হরিদ্রে হররূপাসি শঙ্করস্য সদা প্রিয়া রুদ্ররূপাসি দেবী তং সর্বশান্তিং প্রয়চ্ছ মে জয়ন্তী ওং জয়ন্তী জয়রূপাসি জগতাং জয়কারিণী স্নাপয়ামিহ দেবী ত্বং জয়ং দেহি গৃহে মম বিল্ল ওং শ্রীফল শ্রীনিকোতোষি সদা বিজয়বর্ধন দেহি মে হিতকামাংশ্চ প্রসন্ন ভব সর্বদা দারিম্ব ওং দারিম্বগ্ন বিনাশায় ক্ষুন্নাশায় সদা ভুবি নির্মিতা ফল কামায় প্রসীদ তং হর প্রিয়ে অশোক ওং স্থিরা ভব সদা দুর্গে অশোকে শোকহারিণী ময়া তং পূজিতা দুর্গে স্থিরা ভব হর প্রিয়ে মান ওং মানং মান্যেষু বৃক্ষেষু মাননীয় সুরাসুরৈ স্নাপয়ামি মহাদেবীং মানং দেহি নমস্তুতে ধন্য ওং লক্ষ্মীস্তং ধন্যরূপাসি প্রাণিনাং প্রাণদায়িনী স্থিরা অত্যন্তং হীনো ভূত্বা গৃহে কামপ্রদা ভব দিব্যা মহাস্নানম শুদ্ধ জলে ওং আত্রেয়ী ভারতী গঙ্গা यमुना च सरस्वती सरजू गण्डकी पुण्या श्वेतगंगा च कौशिकी भोगवती च पाताले स्वर्गे मन्दाकिनीस्तथा सर्वासु मनसो भृत्ता भृङ्गारोई स्नपन्त्युता ओं सुरास्तामभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णुमहेश्वरा वासुदेव जगन्नाथ ततः संकर्षण प्रभु प्रद्युम्न चानिरुद्धश्च भवन्तु विजायते ओं अखण्डलो अग्नि भगवान् योमो वै नैऋतिस्तथा वरुणः पवनश्चैव धनाध्यक्ष तथा शिव ब्रह्मणा सहित शेष दिक्पाला पान्तु ते सदा ओं कीर्ति लक्ष्मी धृति मेधा पुष्टि श्रद्धा क्षमामति बुद्धिर्लज्जा वपुष्कान्ति शान्ति तुष्टिश्च मातर हितास्तामभिषिञ्चन्तु धर्मपत्ना सुसंजता ओं आदित्य चंद्रमा भौम बुध जीव शीतार्कजा गृहस्थामभिषिञ्चन्तु राहु केतुश्चतुर्पिता ओं ऋषयो मुनयो गावो देवमातरेव च देवपत्नो ध्रुवा नागा दैत्याश्च अप्सराङ्गना अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो भवनानि च औषधानि च रत्नानि कालस्य अवयवाश्च जे ओं सरित सागरा शैला तीर्थानि जलदा नदा देवदानव गंधर्वा यक्ष राक्षस पन्नगा एते स्तामभिषिञ्चन्तु धर्म कामार्थ सिद्धये ओं सिंधु भैरव सोनाद्दा ये हृदा भुवि संस्थिता सर्वेषु मनसो भूत्वा भृङ्गारोहि स्नापयन्तु ते ओं तक्षकाद्दश्च ये नागा पातालतलवासिन सर्वेषु मनसो भूत्वा भृङ्गारोहि स्नापयन्तु ते शंख जले ओं सर्वेषामधिपो देव ईशानो नाम नामत शूलोपाणिर्महादेव भृङ्गारोहि स्नापयन्ति ताम् गंगा जले ओं मन्दाकिन्नास्ति यद्वारि सर्वपापहरं शुभं
सर्वश्रुतस्तु वैष्णवं स्नानं भवतु तेन ते। उष्ण जले ओं परमं पवित्रमुष्णं वह्निज्योतिषमन्वितं जीवनं सर्वपापगणं भृङ्गारैः स्नापयन्ति ताम्। गन्धदक ओं गन्धाढ्यं सबलं चैव शीतलं सुमनोहरं सर्वपापहरं वारि भृङ्गारैः स्नापयन्ति ताम्। शुद्ध जले ओं आपो हिष्टामयो भूव स्थान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे ओं योः वः शिवोतम रसस्तस्य भाजते नः कुशतीरिव मातर ओं तुष्षा अरङ्गमामवो यस्य स्खयाय जिन्नत आपो जनयता च नः ओं षण्णो देवी अभिष्टये षण्णो भवन्तु पीतये संस्रोभि स्रवन्तु नः। मधु ओं मधुवातारितायते मदिक्सरन्ति सिन्धवः माद्भिर्न सन्तोषधि ओं मधुनक्तमुतौषस मधुमत् पार्थिवं रज मधुदौरस्तु नः पीता ओं मधुमन्न वनस्पति मधुमानस्तु सूर्यः मद्भिर्गावो भवन्तु नः। उषदक ओं देवस्यत्वा सवितु वृषभे पश्चिनो बाहुभ्यां पुष्णो हस्ताभ्यां पश्चिनो वैशज्येन तेजसे ब्रह्म वर्चसा अभिषिञ्चामि। पुष्पदक ओं सरस्वत्यै वैशज्येन वीर्यायाम् आद्याम् अभिषिञ्चामि इन्द्रस्य इन्द्रियेण बलाय श्रिये यशसे अभिषिञ्चामि। फलोदक ओं अग्नो आयाहि वीतये गृहाण भव्यदातये निहता सत्सि बर्हिषि। मधु ओं ह्रां हृदयाय नमः। घृत ओं ह्रीं शिरसे स्वाहा। दुग्ध ओं ह्रूं शिखायै वषट्। नारिकेलदक ओं ह्रैं कवचाय हुं। इक्षुरस ओं ह्रौं नेत्रत्राय वौषट्। दधि ओं अस्त्राय फट्। तिलतैल ओं ह्रां अम्बिकाय नमः। विष्णुतैल ओं ह्रीं चामुण्डायै नमः। शिशुरदक ओं ह्रीं चण्डिकायै नमः। राजोदारमृत्तिका ओं ह्रीं नमः। चतुष्पदमृत्तिका ओं ह्रः नमः। वृषसिंहमृत्तिका ओं ह्रैः नमः। गजदन्तमृत्तिका ओं ह्रः नमः। विश्वाधारमृत्तिका ओं ह्रीं दुर्गायै नमः। ओं ह्रीं श्रीं नमः। गंगामृत्तिका ओं ऐं श्रीं नमः। सर्वतीर्थमृत्तिका ओं ऐं ह्रीं श्रीं नमः। इक्षुरससागरोदक ओं नारायण्यै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नश्चण्डी प्रचोदयात्। सर्वौषधि महौषधि ओं या औषधि समोराज्ञी बर्हि शतविचक्षणा तासाम् असिद्धम् उत्तमारं कामाय संहृदे। सहस्रधारा जल ओं सागरा सरित सर्वा सर्वस्रोत नदास्तथा सर्वौषधिभिः पापग्ना सहस्रै स्नापयन्ति ते। ओं लवणेक्षु सुरासर्पी दधि दुग्ध जलैस्तथा सहस्रधारया देवीं स्नापयामि महेश्वरीम्। अष्टकलश द्वारा देवीर स्नान। गंगा जल पूरित घट ओं सुरास्ताम् अभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरा बोम गंगाम्बु पूर्णेन आद्येन कलशेन तु। वृष्टिजल पूरित घट ओं मरुतस्ताम् अभिषिञ्चन्तु भक्तिमन्तः सुरेश्वरीं मेघाम्बु परिपूर्णेन द्वितीय कलशेन तु। सरस्वती जल पूरित घट ओं सारस्वतेन तोयेन सम्पूर्णेन सुरोत्तमे विद्याधरा स्ताम् अभिषिञ्चन्तु तृतीय कलशेन तु। सागरदक पूरित घट ओं सत्रादाश्च अभिषिञ्चन्तु लोकपाला समागता सागरदक पूर्णेन चतुर्थ कलशेन तु। पद्मराज मिश्रित जल पूरित घट ओं बारीना परिपूर्णेन पद्मरेणु सुगंधिना
পঞ্চমম এনাবিসঞ্চন্তু নাগাশ্চ কলসেন তু। নির্ঝরধক পুরিত ঘর। ওং হেম শ্বেত হেম কূটাদ্দা অভিষিঞ্চন্তু পর্বতঃ নির্ঝরোদক পূর্ণেন ষষ্ঠেন কলসেন তু। সর্বতীর্থোদক পুরিত ঘর। ওং সর্বতীর্থম্বুপূর্ণেন কলসেন সুরেশ্বরী সপ্তম এনাবিষিঞ্চন্তু ঋষয় সপ্তখেচরা। শুদ্ধ জলপূরিত ঘর। ওং বসব চাবিষিঞ্চন্তু কলসেন অষ্টমেন তু অষ্টমঙ্গল সংযুক্তে দুর্গে দেবী নমস্তুতে। পত্রীপ্রবেশ। শ্রীবিষ্ণুরোং তৎসতদ্য আশ্বিন মাসি শুক্লে পক্ষে সপ্তম্যাং তিথৌ কাশ্যপগোত্র তব প্রকাশদেব শর্মা শ্রী শ্রী দুর্গা প্রীতি কাম বার্ষিক শরৎকালীন শ্রী শ্রী দুর্গা মহাপূজা অঙ্গভূত গৃহম অধ্যাধি করণক পত্রীপ্রবেশ কর্মাহম করিষ্যে। মাসভক্ত বলি। ওং ভূতাদয় ইহা গচ্ছত ইহা গচ্ছত ইহ তিষ্ঠত ইহ তিষ্ঠত ইহ সন্নিধত্ত ইহ সন্নিরুদ্ধম অত্রাধিষ্ঠানম পুরুথ মম পূজাম গৃহীত বং এতস্মৈ মাসভক্ত বলয়ে নমঃ। ওং ভূতা প্রেতা পিশাচাশ্চ যে বসন্তত্র ভূতলে তে গৃহ্ণন্তু ময়া দত্ত বলিরেষ প্রসাদিত पूजिता गन्धपुष्पाद्यै बलिभिः स्तर्पितास्तथा देशादस्मात् विनिश्रित्य पूजां पश्यन्तु मत्कृताम् एषः मासभक्तबली। ओं भूतादिभ्यो नमः। ओं भूताधय स्खमद्धम्। ओं अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमि संस्थिता भूतानाम् अविरोधेन दुर्गा पूजां करम्महम्। ओं बेतालाश्च पिशाचाश्च राक्षसाश्च सरीसृपाः अपसर्पन्तु ते सर्वे चण्डिकास्त्रेण ताडिता। ओं फट् ओं फट् ओं फट्। ओं बिल्लशाखावासिन्यै दुर्गायै नमः। ओं पद्मं अर्घं धूपदीप नैवेद्यम्। ओं बिल्लशाखावासिन्यै दुर्गायै नमः। ओं चण्डिके चलो चलो चालय चालय दुर्गे पूजालयं प्रविश। ओं प्रविश्य तिष्ठ यज्ञेऽस्मिन् यावत् पूजां करोम्यहम्। ओं आगच्छ मद्गृहे देवी सर्वसम्पत्ति हे तवे पूजां गृहाण सुमुखी नमस्ते शंकरप्रिये बोलिं पूजां यथाशक्त्यां गृहाण दाक्षि चण्डिके। ओं आगच्छ मद्गृहे देवी अष्टाभिः शक्तिभिः सह पूजां गृहाण सुमुखी सर्वकल्याण हे तवे। ओं तं परा परमा शक्ति तमेव हरवल्लभा त्रैलोक्य उद्धार हेतु अवतीर्णा युगे युगे। ओं ऐं ह्रां ह्रीं स्थां स्थिं त्वं अम्बिके स्थिरा भव। অতঃপর কাণ্ডরোপণ সূত্রবেষ্টন সামান্যার্ঘ্যস্থাপন দ্বারপূজা আসনশুদ্ধি ভূতশুদ্ধি ন্যাসাদি ঋষ্যাদি ন্যাস ষষ্ঠী পূজার ন্যায় চক্ষুদানম ঊর্ধ্বনেত্রে। ওং কয়ানশ্চিত্র আভুবদূতি সদা বৃধ সখা কয়া সচিষ্টয়া বৃতা দক্ষিণনেত্রে। ওং চিত্রম দেবানাম উদ্গাদনীকাম চক্ষু মিত্রস্য বরুণাস্য অগ্নে আপ্রা দেবা পৃথিবী অন্তরিক্ষম সূর্য আত্মা জগত তুস্তুতশ্চ বামনেত্রে। ওং আপ্যায়স্য সমেতুতে বিশ্বত সোম বৃষ্ণং ভবা বাজস্য সংগথে। ওং জটাজূট সমাযুক্তাম অর্ধেন্দু কৃতশেখরাম লোচনত্রয় সংযুক্তাং পূর্ণেন্দু সদৃশাননাম অতসী পুষ্পবর্ণাভাম সুপ্রতিষ্ঠাম সুলোচনাম নবযৌবন সম্পন্নাম সর্বাভরণ ভূষিতাম সুচারু দশনং তদ্বৎ পীনোন্নত পয়োধরাম ত্রিভঙ্গস্থান সংস্থানং মহিষাসুর মর্দিনীম মৃণালায়ত সংস্পর্শ দশবাহু সমন্বিতাম ত্রিশূলম দক্ষিণে পাণৌ খড়গং চক্রং প্রমাদধ
तीक्ष्णबाणं तथा शक्ति दक्षिणेषु विचिन्तयेत् खेटकं पूर्णचापञ्च पाशमङ्कुशं मेव च घण्टं वा परशुं वापि वामतः सन्निवेशयेत् अधस्तात् वैशं तद्वत् विशिरस्कं प्रदर्शयेत् शिरश्छेदद् भवं तद्वत् दानवं खड्गपाणिनं हृदि शूलेन निर्भिण्यं निर्यादन्त्र विभूषितं रक्तारक्ति नितङ्गञ्च रक्त विस्फुरितेक्स्खनं वेष्टितं नागपाशेन भ्रुकुटिः भीषणाननं सपाश वामहस्तेन धृतकेशञ्च दुर्गया वमद्रुधिर वक्त्रञ्च देव्या सिंहं प्रदर्शयेत् देव्यास्तु दक्षिणं पादं समं सिंहपरिस्थितं किञ्चिदूर्ध्वं तथा वामम् अङ्गुष्ठं महिषोपरि शत्रुक्षय करीं देवीं दैत्यदानव दर्पहां प्रसन्नवदनां देवीं सर्वकाम फलप्रदां स्तुवमानञ्च तद्रूपम् अमरै सन्निवेशयेत् उग्रचण्डा प्रचण्डा च चण्डग्रा चण्डनायिका चण्डा चण्डवती चैव चण्डरूपाति चण्डिका अष्टाभिः शक्तिरष्टाभिः सततं परिवेष्टयेत् चिन्तयेत् जगतां धात्रीं धर्मकामार्थ मोक्षदाम् एतत् सचन्दन गन्धपुष्पं सायुधवाहन परिवारगण सहित भगवत्यै दुर्गायै नमः। ओम भूर्भुवस्व भगवती दुर्गे स्वकीय परिवार सहिते या गच्छ इह गच्छ इह तिष्ठ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण स्थां स्थिं स्थिरा भव। ओम आगच्छ मद्गृहे देवी अष्टाभिः शक्तिभिः सह पूजां गृहाण विधिवत् सर्वकल्याणकारिणी। ओम एहि एहि भगवत्यम्ब शत्रुक्षय जयप्रदे भक्तितः पूजयामि त्वां नभो दुर्गे सुरार्चिते। ओम दुर्गे देवी समागच्छ सान्निध्यम् इह कल्पय यज्ञभागं गृहाण तम् अष्टाभिः शक्तिभिः सह। ओम शारदीयाम् इमां पूजां करोमि कमलेक्षणे आज्ञापय महादेवी दैत्यदर्प विनाशिनी। ओम संसारार्णव दुष्पारे सर्वमार नृकिन्तिनी त्रायस्व वरदे देवी नमस्ते शंकर प्रिये। ओम ये देवा याच्च देवश्च चलिता या चलन्ति आवाहयामि तान् सर्वान् चण्डिके परमेश्वरी। ओम प्राणान् रक्ष यशो रक्ष पुत्रदारा धनं सदा सर्वरक्षा करी यस्मात् तं हि देवी जगत्प्रिये। ओम प्रविश्य तिष्ठ यज्ञेस्मिन् यावत् पूजां करमहं विनानन्द करे देवी सर्वसिद्धिं च देहि मे। आगच्छ चण्डिके देवी सर्वकल्याण हेतवे पूजां गृहाण सुमुखी नमस्ते हरवल्लभे। ओम आवाहयामि देवी त्वां मृण्मये श्रीफलेऽपि च कैलास शिखराद्देवी विन्ध्यद्रे हिमपर्वतात्। ओम आगत्य बिल्लशाखायां चण्डिके पुरुषन्निधिं स्थापयतासि मया देवी पूजये त्वां प्रसीद मे। ओम देवी चण्डात्मिके चण्डी चण्ड विग्रहकारिणी बिल्लशाखां समाश्रित्य तिष्ठ देवी गणैः सह। ओम देवी त्वं जगतां माता सृष्टिसंहार कारिणी पत्रिकासु समस्तासु सान्निध्यम् इह कल्पय। ओम पल्लवैश्च फलोपेतैः शाखाभिः सुरनायिके पल्लवे संस्थिते देवी पूजां गृह्ण प्रसीद मे। ओम आवाहयामि देवी त्वां मृण्मये श्रीफलेऽपि च स्थिरा अत्यन्तं हीनो भूत्वा गृहे कामप्रदा भव। ओम चण्डी त्वां चण्डरूपासि सुरतेज महाबले प्रविश्य तिष्ठ यज्ञेस्मिन् यावत् पूजां करोम्यहम्। प्राण प्रतिष्ठा। ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं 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 हों हं शः श्री दुर्गाया प्राणा इह प्राणा। ओम आं ह्रीं क्रों जं रं लं
বং শং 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 ওং হংস শ্রী শ্রী দুর্গায়া জীব ইয়স্থিত ওং আং হ্রিং ক্রোং জং রং লং বং শং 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 হোং হং শ শ্রী শ্রী দুর্গায়া সর্বেন্দ্রিয়াণি ইয়স্থিতানি ওং আং হ্রিং ক্রোং ইয়ং রং লং বং শং শং সং হোং হং শ শ্রী শ্রী দুর্গায়া বাক মন চক্ষু ত্বক শ্রোত্র ঘ্রাণ প্রাণা ইহাগত সুখং চিরন তিষ্ঠন্তু স্বাহা ওং মনর্জ্যোতি জুষতাম আজ্যস্য বৃহস্পতির যজ্ঞমিমং তনো তরিষ্টং যজ্ঞং সমীমং দধাতু বিশ্বে দেবাস ইহম আদয়ন্তম ওং প্রতিষ্ঠ ওং অশ্বৈ প্রাণা প্রতিষ্ঠন্তু অশ্বৈ প্রাণা স্খলন্তু চ অশ্বৈ দেবত্ব সংখ্যায় স্বাহা ওং ভূর্ভুব স্যাঃ তস্সবিতুর্বরেণ্যং ভর্গো দেবস্য ধীমহি ধিয়ো ইয়ঃ নঃ প্রচোদয়াৎ ওম ওং বিষ্ণুর্যোনিং কল্পয়তু তষ্টা রূপাণি পিংশতু আশিঞ্চতু প্রজাপতির ধাতা গর্ভং দধাতু তে ওং ত্রম্বকং ইয়াজামহে সুগন্ধিং পুষ্টিবর্ধনং উর্বারকং ইব বন্ধনাৎ মৃত্যুম উক্ষ্য মাম অমৃতাৎ স্বাহা ওং হ্রিং এতৎ পুষ্পাঞ্জলি ওং হ্রিং দুর্গাयै স্বাহা এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি ওং হ্রিং দুর্গাयै স্বাহা এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি ওং হ্রিং দুর্গাयै স্বাহা ওং গণেশাদি পঞ্চদেবতাভ্যো নমঃ ওং গণেশায় নমঃ ওং খর্বং স্থূলতনুং গজেন্দ্রবদনং লম্বোদরং সুন্দরং পশ্যন্দন মদগন্ধ লুব্ধমধুপ বেলল গণ্ডস্থলম দন্তঘাত বিদারিতারি রুধিরৈ সিন্দুরশোভাকরং বন্দে শৈলসুতাসুতং গণপতিম সিদ্ধিপ্রদং কামদং ওং পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং ওং গাং গণেশায় নমঃ সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি ওং গাং গণেশায় নমঃ ওং একদন্তং মহাকায় লম্বোদর গজাননম বিঘ্ননাশ করং দেবং হেরম্বম প্রণমাম্যহম ওং নমঃ সূর্যায় নমঃ ওং রক্তাম্বুজাসনম অশেষ গুণৈক সিন্ধুং ভানুং সমস্ত জগতাম অদীপং ভজামি পদ্মদ্বয়া ভয়াবরং দরতং করব্জৈ মাণিক্য মৌলিম অরুণাম অঙ্গরুচিম ত্রিনেত্রাম এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পম ওং ভগবতে সূর্যায় নমঃ পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং ওং ভগবতে ভট্টারকায় সূর্যায় নমঃ ওং জবাকুসুম সংকাশম কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্ত্বারিং সর্বপাপগণম প্রণতস্মি দিবাকরম এই সূর্য সহস্রাংশ তেজোরাশে জগৎপতে অনুকম্পয় মাং ভক্ত গৃহানার্ঘ্যম দিবাকরম ওং সচন্দন তুলসীপত্রম ওং নমো নারায়ণায় নমঃ ওং বৃহস্পদা সবিত্রী মণ্ডল মধ্যবর্তী নারায়ণ সরসীজাসন সন্নিবিষ্ট কৌরবান কনককুণ্ডলবান কিরীটিহারী হিরণ্ময় বপুধৃত শঙ্খচক্র এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পম ওং নং নারায়ণায় নমঃ পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং ওং শ্রীবিষ্ণবে নারায়ণায় নমঃ ওং নমো ব্রহ্মণদেবায় গোব্রাহ্মণ হিতায় চ জগদ্ধিতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ ওং এতৎ সচন্দন বিল্লপত্রম ওং নমঃ শিবায় নমঃ ওং
ধ্যান নিত্যং মহেশং রজতগিরিনিভং চারুচন্দ্র বতাংশং রত্নাকল্প জলঙ্ঘাং পরশু মৃগ বরাভীতিহস্তং প্রসন্নং পদ্মাসিনং সমন্তস্তূতং অমরগুণৈ ব্যাঘ্রকৃত্তিং বসানং বিশ্বাদ্যং বিশ্ববীজং নিখিল ভয়হরং পঞ্চবক্ত্রং ত্রিনেত্রং। ওং নমঃ শিবায় নমঃ। ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং। ওং নমঃ শিবায় নমঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতি পরমেশ্বরঃ। ওং কালভ্রাভাং কটাক্ষৈ রলিকুলভয়দাম মৌলি মর্দেন্দুরেখাম শঙ্খম চক্রম কৃপাণম ত্রিশিকামপি করৈ উদ্বহন্তিং ত্রিনেত্রাম সিংহ স্কন্ধাদিলূঢ়াম ত্রিভুবনাম অখিলাম তেজসা পূরয়ন্তিং ভৈর্দুর্গাম জয়ক্ষাম ত্রিদশ পরিবৃতাম সেবিতাম সিদ্ধিকামৈ। ওং হ্রিং জয়দুর্গায় নমঃ। ওং পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং। ওং হ্রিং জয়দুর্গায় নমঃ। ওং সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থসাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমোস্তুতে। ওং আদিত্যাদি নবগ্রহেভ্যো নমঃ। ওং পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং। ওং আদিত্যাদি নবগ্রহেভ্যো নমঃ। ওং ইন্দ্রাদি দশদিকপালেভ্যো নমঃ। পদ্মং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং। ওং ইন্দ্রাদি দশদিকপালেভ্যো নমঃ। ওং সর্বেভ্যো দেবেভ্যো নমঃ। ওং সর্বাভ্যো দেবীভ্যো নমঃ। ওং জটাজূট সমাযুক্তাম অর্ধেন্দু কৃতশেখরাম লোচনত্রয় সংযুক্তাং পূর্ণেন্দু সদৃশাননাম অতসী পুষ্পবর্ণভাম সুপ্রতিষ্ঠাম সুলোচনাম নবযৌবন সম্পন্নাম সর্বাভরণ ভূষিতাম সুচারু দশনং তদ্বৎ পীনোন্নত পয়োধরাম ত্রিভঙ্গস্থান সংস্থানাং মহিষাসুর মর্দিনীম মৃণালায়ত সংস্পর্শ দশবাহু সমন্বিতাং ত্রিশূলাং দক্ষিণে পাণौ খড়গং চক্রং প্রমাদত তীক্ষ্ণবাণাং তথা শক্তি দক্ষিণেষু বিচিন্তয়েৎ খেটকং পূর্ণচাপঞ্চ পাশমঙ্কুশং মেব চ ঘণ্টং বা পরশুং বাপি বামতঃ সন্নিবেশয়েৎ অধস্তাৎ মহিষং তদ্বৎ বিশিরস্কং প্রদর্শয়েৎ শিরশ্ছেদৎ ভবং তদ্বৎ দানবং খড়গপাণিनं হৃদি শূলেন নির্ভৃণ্যং নির্যাদন্ত্র বিভূষিतं রক্তারক্তি পৃতঙ্গশ্চ রক্ত বিস্ফুরিতেস্তনাম বেষ্টিतं নাগপাশেন ভ্রুকুটি ভীষণাননাম সপাশ বামহস্তেন ধৃতকেশঞ্চ দুর্গয়া বমদরুধির বক্ত্রঞ্চ দিব্যা সিংহং প্রদর্শয়েৎ দিব্যাস্তু দক্ষিণং পাদং সমং সিংহপরিস্থিतं কিঞ্চিদূর্ধ্বং তথা বামং অঙ্গুষ্ঠং মহিষোপরি শত্রুক্ষয় করিং দেবীং দৈত্যদানব দর্পহাং প্রসন্ন বদনাং দেবীং সর্বকাম ফলপ্রদাং স্তূয়মানঞ্চ তদ্রূপম অমরৈ সন্নিবেশয়েৎ উগ্রচণ্ডা প্রচণ্ডা চ চণ্ডগ্রা চণ্ডনায়িকা চণ্ডা চণ্ডবতী চৈব চণ্ডরূপাতি চণ্ডিকা অষ্টাভি শক্তিলষ্টাভি হততাং পরিবেষ্টয়েৎ চিন্তয়েৎ জগতাং ধাত্রীং ধর্মকামার্থ মোক্ষদাং এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পং সায়ুধবাহন পরিবারগণসহিত ভগবত্যৈ দুর্গাयै নমঃ। দেবীর ষোড়শোপচারী পূজা। আসন বং এতস্मै রজতাসনায় নমঃ। বং এতস্मै রজতাসনায় নমঃ। বং এতস্मै রজতাসনায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ। সম্প্রদানায় ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গাयै নমঃ। ওম আসনং গৃহ্ণচার্বঙ্গি চণ্ডিকে পরমেশ্বরী ভজস্ব জগতং মাত স্থানং মে দেহি চণ্ডিকে। স্বাগতম স্বাগতম সুস্বাগতম
ओं कृतार्थ अनुगृहीतोऽस्मि सहफलं जीवितं मम आगतासि यतो दुर्गे माहेश्वरी मदाश्रमम् ओं स्वागतं स्वागतं सुस्वागतं पद्मं ओं बं एतस्मै पद्माय नमः पद्माय नमः पद्माय नमः एतत् अधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं पद्मं गृह्ण महादेवी सर्वदुःख अपहारकं त्रायस्स वरदे देवी नमस्ते शंकर प्रिये अर्घ्य ओं अर्घाय नमः अर्घाय नमः अर्घाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं दुर्वाक्षत समायुक्तं बिल्लपत्रं तथा परं शोभनं शंखपात्रस्थं गृहाणार्घं हरप्रिये ओं नाना तीर्थोद्भवं वारी चंदनेन सुवासितं गृहाणार्घं इदं देवी विश्वेश्वरी नमोस्तुते ओं आचमनीय जलाय नमः आचमनीय जलाय नमः आचमनीय जलाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं मंदकिन्नस्तु यद्वारी सर्वपाप हरं शुभं गृहाण आचमनीयत्तं मया भक्ता निवेदितम् ओं इमा आपो मया भक्ता तव पानीतले अर्पिता आचमय महादेवी प्रीता शान्तिं प्रयच्छ मे मधुपर्क ओं मधुपर्काय नमः मधुपर्काय नमः मधुपर्काय नमः एतत् अधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं मधुपर्कं महादेवी ब्रह्मद्वै परिकल्पितं मया निवेदितं भक्त्या गृहाण परमेश्वरी स्नानीय जलाय नमः स्नानीय जलाय नमः स्नानीय जलाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं जलंच शीतलं स्वच्छं नित्यं शुद्धं मनोहरं स्नानार्थं ते मया भक्ता कल्पितं देवी गृह्यताम् वस्त्राय नमः वस्त्राय नमः वस्त्राय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं बहुतंतु समायुक्तं पट्टसूत्रादि निर्मितं वासुदेवी सुशुक्लंच गृहाण वरवर्णिनी ओं तंतु संतान सन्नद्धं रंजितं रागवस्तुना दुर्गे देवी भज प्रीतिं वासस्ते परिधीयताम् आभरणाय नमः आभरणाय नमः आभरणाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं दिव्यरत्न समायुक्ता वल्लीभानु समप्रभां गात्राणि शोभयिष्यन्ति अलंकारा सुरेश्वरी ओं गंधाय नमः गंधाय नमः गंधाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं शरीरं ते न जानामि चेष्टां नैव च मया निवेदितान् गन्धान् प्रतिगृह्य विलिप्यताम् ओं पुष्पाय नमः पुष्पाय नमः पुष्पाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं पुष्पं मनोरमं दिव्यं सुगंधि देवनिर्मितं हृद्यम् अद्भुतम् अग्रेयं देवी दत्त प्रगृह्यताम् ओं धूपाय नमः धूपाय नमः धूपाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः संप्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं वनस्पति रसो दिव्य गंधाढ्य सुरभोजन मया निवेदित भक्ता धूपोऽयं प्रतिगृह्यताम्
ওম দীপায় নমঃ দীপায় নমঃ দীপায় নমঃ এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায় ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা ওম হ্রিং দুর্গায় নমঃ ওম অগ্নিজ্যোতি রবিজ্যোতি চন্দ্রজ্যোতি তথৈব চ জ্যোতিষাম উত্তম দুর্গে দীপোয়ং প্রতিগৃহ্যতাম। नेत्राञ्जनाय नमः नेत्राञ्जनाय नमः नेत्राञ्जनाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं नमस्ते सर्वदेवेशे नमस्ते शंकरप्रिये चक्षुषाम् अंजनं हृदं देवी दत्तं प्रगृह्यताम्। ओं नैवेद्याय नमः नैवेद्याय नमः नैवेद्याय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं आमन्नं घृतसंयुक्तं नानाद्रव्य समन्वितं मया निवेदितं भक्त्या गृहाण परमेश्वरी। फलमूलादि नैवेद्याय नमः फलमूलादि नैवेद्याय नमः फलमूलादि नैवेद्याय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं फलमूलानि सर्वाणि ग्राम्यारण्यानि यानि च नानाविध सुगन्धिनि गृह्ण देवी ममार्चिताम्। रचनाय नमः रचनाय नमः रचनाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं नाना फल समायुक्तां नाना वर्ण प्रपूरितां रचनां ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वरी। ओं अन्नाय नमः अन्नाय नमः अन्नाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं अन्नं चतुर्विधं देवी सरई सर्वी समन्वितं उत्तमं प्राणदं चैव गृहाण मम भावतः। परमन्नाय नमः परमन्नाय नमः परमन्नाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं गव्य सर्पी समायुक्तो नाना मधुर संयत मया निवेदितो भक्ता पायसं प्रतिगृह्यताम्। ओं पिष्टकाय नमः पिष्टकाय नमः पिष्टकाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं अमृतै रोचितं दिव्यं नानारूप विनिर्मितं पिष्टकं विविधं देवी गृहाण मम भावत। मधु ओं मधुने नमः मधुने नमः मधुने नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गायै नमः ओं कुबेरेण पुरा दत्तं रत्नपात्र प्रपूरितं अक्षयं सर्वदा देवी तयेदं मधु गृह्यताम्। मोदकाय नमः मोदकाय नमः मोदकाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं मोदकं स्वादसंयुक्तं शर्करादि विनिर्मितं सुरम्यं मधुरं भोज्यं देवी दत्तं प्रगृह्यताम्। ओं लड्डुकाय नमः लड्डुकाय नमः लड्डुकाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं लड्डुकं षड्रसयुक्तं दुग्धखण्डादि निर्मितं सुमिष्टं मधुरं देवी गृह्यतां परमेश्वरी। पानार्थजलाय नमः पानार्थजलाय नमः पानार्थजलाय नमः एतदधिपतये देवाय श्री विष्णवे नमः सम्प्रदानाय ओं दुर्गे दुर्गे रक्षिणी स्वाहा ओं ह्रीं दुर्गा वै नमः ओं
জলঞ্চ শীতলং স্বচ্ছং সুগন্ধি সুমনোহরম ময়া নিবেদিতং ভক্ত্যা পানার্থং প্রতিগৃহ্যতাম। তাম্বুলায় নমঃ তাম্বুলায় নমঃ তাম্বুলায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম ফলপত্র সমাযুক্তম কর্পূরেণ সুবাসিতং ময়া নিবেদিতং ভক্তা তাম্বুলং প্রতিগৃহ্যতাম। অষ্টোত্তর শতদুর্বা ওই নমঃ। অষ্টোত্তর শতদুর্বা ওই নমঃ। অষ্টোত্তর শতদুর্বা ওই নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম নমস্তে সর্বগে দেবী নমস্তে সুখমোক্ষদে দুর্বা গৃহাণ দেবী তাং মাং নিস্তারয় সর্বতঃ। ওম শ্রীফলপত্রমল্লায় নমঃ শ্রীফলপত্রমল্লায় নমঃ শ্রীফলপত্রমল্লায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম অমৃতোদ্ভবং শ্রীযুক্তং মহাদেব প্রিয়ং সদা পবিত্রং তে প্রযচ্ছামি শ্রীফলিয়ং সুরেশ্বরী। ওম পুষ্পমাল্লায় নমঃ পুষ্পমাল্লায় নমঃ পুষ্পমাল্লায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম সূত্রেণ গতিতং মল্লং নানা পুষ্প সমন্বিতং শ্রীযুক্তং শোভনং মল্লং গৃহাণ পরমেশ্বরী। শঙ্খাভরণায় নমঃ শঙ্খাভরণায় নমঃ শঙ্খাভরণায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম মহোদধি সমুদ্ভূতা সর্বদেবী প্রিয়া সদা ময়া নিবেদিতা শঙ্খবলয়া ভূষণায়তে। ওম স্বর্ণাভরণায় নমঃ স্বর্ণাভরণায় নমঃ স্বর্ণাভরণায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম স্বর্ণাদীনাম অলঙ্কারং ভূষণানাম অনুত্তমম হার কুণ্ডল কেয়ুর নুপুরাদি গৃহাণ মে। ওম সিন্দুরায় নমঃ সিন্দুরায় নমঃ সিন্দুরায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম রঞ্জনং সর্বলোকানাং শ্রিয়া পরময়াজিতম সিন্দুর তিলকম তে অস্তু ললাট তটমণ্ডনম। ওম বদ্দায় নমঃ বদ্দায় নমঃ বদ্দায় নমঃ। এতদধিপতয়ে দেবায় শ্রী বিষ্ণবে নমঃ সম্প্রদানায়। ওম দুর্গে দুর্গে রক্ষিণী স্বাহা। ওম হ্রিং দুর্গা ওই নমঃ। ওম আনন্দ জনকং দেবী ছত্রাদীনাং জয়প্রদম উৎসাহ জনকং রম্যং বাদ্যং তব নিবেদিতম। ওম নারায়ণ্যৈ বিদ্মহে চণ্ডিকাयै ধীমহি তন্নশ্চণ্ডী প্রচোদয়াৎ। এষ সচন্দন গন্ধ পুষ্পাঞ্জলি সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত ভগবত্যৈ দুর্গা ওই নমঃ। ওম নারায়ণ্যৈ বিদ্মহে চণ্ডিকাयै ধীমহি তন্নশ্চণ্ডী প্রচোদয়াৎ। এষ সচন্দন গন্ধ পুষ্পাঞ্জলি সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত ভগবত্যৈ দুর্গা ওই নমঃ। ওম নারায়ণ্যৈ বিদ্মহে চণ্ডিকাयै ধীমহি তন্নশ্চণ্ডী প্রচোদয়াৎ। এষ সচন্দন গন্ধ পুষ্পাঞ্জলি সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত ভগবত্যৈ দুর্গা ওই নমঃ। ওম কাং কার্তিকেয়ায় নমঃ। ওম কার্তিকেয় মহাভাগং ময়ূরোপরি সংস্থিতম তপ্ত কাঞ্চন বরনাভং শক্তিহস্তং বরপ্রদম দ্বিভুজম শত্রুহন্তারং নানালঙ্কার ভূষিতং প্রসন্ন বদনং দেবং সর্বসেনা সমাবৃতম
ওং গাং কার্তিকেয়ায় নমঃ ওং কার্তিকেয় ইহা গচ্ছ ইহা গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিধেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানং কুরু মম পূজাম গৃহাণ ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম ওং কাং কার্তিকেয়ায় নমঃ ওং কার্তিকেয় নমস্যামি গৌরীপুত্রং সুতপ্রদম ষড়াননং মহাভাগ দৈত্যদর্প নিষূদনাম ওং গাং গণেশায় নমঃ ওং খর্বং স্থূলতনুং গজেন্দ্রবদনং লম্বোদরং সুন্দরং প্রস্যন্দন মদগন্ধ লুব্ধ মধুপ বেলল গণ্ডস্থলম দন্তঘাত বিদারিতারি রুধিরৈ সিন্দুর শোভাকরং বন্দে শৈল সুতাসুতং গণপতিং সিদ্ধিপ্রদম কামদম ওং গাং গণপতে নমঃ ওং গাং গণপতি ইহা গচ্ছ ইহা গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিধেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য পত্রাধিষ্ঠানং কুরু ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম ওং গাং গণপতয়ে নমঃ ওং एकदन्तं महाकायं लम्बोदर गजाननं विघ्ननाश करं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम् ओं पाशाक्ष मालिकं भज श्रेणिवीर याम सौम्य पद्मासनस्थं ध्यायेच्च श्रियं त्रैलोक्यमातरं गौरवर्णां स्वरूपाञ्च नानालङ्कार भूषितां रौक्मपद्म व्याघ्रकरां वरदां दक्षिणेतु ओं श्रीं लक्ष्मीदेव्यै नमः ओं श्रीं लक्ष्मीदेवी या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य पत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम ओं श्रीं लक्ष्मीदेव्यै नमः ओं विश्वरूपस्य भर्यासि पद्मे पद्मालये शुभे सर्वतः पाहिमां देवी महालक्ष्मी नमोस्तुते ओं ऐं सरस्वत्यै नमः ओं तरुण सकल मिंद बिभ्रति शुभ्रकांति कूचभर नमितांगी सन्निसन्ना सीताब्जे निजकर कमलद्य लेखनी पुस्तकश्री सकल विभव सिद्धै पातु वागदेवता न ओं ऐं सरस्वत्यै नमः ओं ऐं सरस्वती या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम ओं ऐं सरस्वत्यै नमः ओं सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यां देहि नमोस्तुते ओं महासिंहाय नमः ओं महासिंह इह गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं पाद्यं अर्घ्यं धूपदी नैवेद्यम ओं महासिंहाय नमः ओं वज्रनख द्रंष्टाउदाय महासिंहाय हुं फट् नमः ओं महिषासुर या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं महिषासुराय नमः पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम ओं महिषासुराय नमः ओं नागपाश इह गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम ओं नागपाशाय नमः ओं मूषिक इह गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण ओं मूषिकाय नमः पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम ओं मूषिकाय नमः ओं
ময়ূরায় নমঃ। ওং ময়ূর ইয়া গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানম কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং ময়ূরায় নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং ময়ূরায় নমঃ। ওং জয়ায় নমঃ। ওং জয়ে ইয়া গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানম কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং জয়ায় নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং জয়ায় নমঃ। ওং বিজয়ায় নমঃ। ওং বিজয়ে ইহা গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিধেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানম কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং বিজয়ায় নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং বিজয়ায় নমঃ। ওং নবপত্রিকাবাসিন্যৈ দুর্গায় নমঃ। ওং ব্রহ্মাধিষ্ঠাত্রী ব্রহ্মাণি ইহা গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানং কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং ব্রহ্মাধিষ্ঠাত্রৈ ব্রহ্মণ্যৈ নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং ব্রহ্মাধিষ্ঠাত্রৈ ব্রহ্মণ্যৈ নমঃ। ওং দুর্গে দেবী সমাগচ্ছ সান্নিধ্যম ইহ কল্পয় ব্রহ্মারূপেণ সর্বত্র শান্তিং কুরু নমস্তুতে। ওং কচ্চাধিষ্ঠাত্রৈ কালিকায় নমঃ। ওং কচ্চাধিষ্ঠাত্রী কালিকে ইহা গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানং কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং কচ্চাধিষ্ঠাত্রৈ কালিকায় নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং কচ্চাধিষ্ঠাত্রৈ কালিকায় নমঃ। ওং মহিষাসুর যুদ্ধেষু কচ্চিভূতাসি সুব্রতে মম চানুগ্রহার্থায় আগতাসি হরপ্রিয়ে। ওং হরিদ্রাধিষ্ঠাত্রৈ দুর্গায় নমঃ। ওং হরিদ্রাধিষ্ঠাত্রী দুর্গে ইয়া গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানম কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং হরিদ্রাধিষ্ঠাত্রৈ দুর্গায় নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। হরিদ্রাধিষ্ঠাত্রৈ দুর্গায় নমঃ। ওং হরিদ্রে হররূপাসি উমারূপাসি সুব্রতে মম বিঘ্ননাশায় পূজাং গৃহ্ণ প্রসীদ মে। ওং জয়ন্তাধিষ্ঠাত্রৈ কার্তিক্যৈ নমঃ। ওং জয়ন্তাধিষ্ঠাত্রী কার্তিকী ইয়া গচ্ছ ইহ তিষ্ঠ ইহ সন্নিদেহি ইহ সন্নিরুদ্ধস্য অত্রাধিষ্ঠানম কুরু মম পূজাম গৃহাণ। ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং জয়ন্তাধিষ্ঠাত্রৈ কার্তিক্যৈ নমঃ। ওং নিশুম্ভ শুম্ভমথনে শ্রেন্দ্র দেবগণৈ সহ জয়ন্তী পূজিতাশীতম अस्माकं वरदा भव। ओं बिल्लाधिष्ठात्रै शिवाय नमः। ओं बिल्लाधिष्ठात्री शिवे या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण। ओं बिल्लाधिष्ठात्रै शिवाय नमः। पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यं बिल्लाधिष्ठात्रै शिवाय नमः। ओं महादेव प्रिय करो वासुदेव प्रिय सदा उमा प्रीति करो वृक्ष बिल्लरूपे नमस्तुते। ओं दरिम्बाधिष्ठात्रै रक्तदन्तिकाय नमः। ओं दरिम्बाधिष्ठात्री रक्तदन्तिके या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण। ओं दरिम्बाधिष्ठात्रै रक्तदन्तिकाय नमः। ओं पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यं। ओं दरिम्बाधिष्ठात्रै रक्तदन्तिकाय नमः। ओं
दर्मितं पुरायुद्धे रक्तबीजस्य सम्मुखे उमाकार्यं कृतं यस्मात् अस्माकं वरदा भव। ॐ अशोकाधिष्ठात्रै शोकरहिताय नमः। ॐ अशोकाधिष्ठात्री शोकरहिते या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य मम पूजां गृहाण। ॐ अशोकाधिष्ठात्रै शोकरहिताय नमः। पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम्। ॐ अशोकाधिष्ठात्रै शोकरहिताय नमः। ॐ हरप्रीति करो वृक्ष अशोक शोकनाशन दुर्गा प्रीति करो यस्मात् नाम अशोकं सदा कुरु। ॐ मनाधिष्ठात्रै चामुण्डाय नमः। ॐ मनाधिष्ठात्री चामुण्डे या गच्छ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य तत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण। ॐ मनाधिष्ठात्री पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम्। ॐ वशद्देवी मानवृक्ष वशद्दि इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्र पाद्य इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण। ॐ धन्नाधिष्ठात्रै महालक्ष्मै नमः। पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम्। ॐ धन्नाधिष्ठात्रै महालक्ष्मै नमः। ॐ जगत प्राणरक्षार्थं ब्रह्म ॐ नवपत्रिकवासिन्यै दुर्गायै नमः। इह तिष्ठ इह सन्निधेहि इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण। ॐ खिन्नै दुर्गायै नमः। पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम्। ॐ नवपत्रिकावासिन्यै दुर्गायै नमः। ॐ पुत्रिके नवदुर्गेतं महादेव मनोरमे पूजां समस्तां संगृह्णै दुर्गायै नमः। पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम्। ॐ नवपत्रिकावासिन्यै दुर्गायै नमः। ॐ पुत्रिके नवदुर्गेतं महादेव मनोरमे पूजां समस्तां संगृह्य रक्षमां त्रिदशेश्वरी। ॐ शतश्वरी। ॐ सचन्दन गन्धपुष्पाञ्जलि आवरण देवतां दुर्गे रक्षिणी अस्त्राय फट् नमः। ॐ प्रीं प्रीत्यै नमः खाय नमः। ॐ शरं प्रीं प्रीत्यै नमः देवताखाय नमः। ॐ रक्तवर्णाय शक्तिहस्ताय छागवाहनाय सपरिवाराय नमः। ॐ यां यमाय प्रताधिपतये कृष्णवर्णाय दण्डहस्ताय ॐ शरपतये धूम्र देवतावर्णाय वज्रहस्ताय पतये रक्तवर्णाय अनाधिपतये धूम्रवर्णाय कृष्णवर्णाय नाय भूताधिपतये धूम्र ब्रह्मणे नागाधिपतये गौरविपतये पुष्पाञ्जलि लोकपालेभ्यो नमः। ॐ अनादिं दुर्गां सदाम्बिकां मङ्गलां शोभनां शुद्धां निष्कलां परमां कलां विश्वेश्वरीं विश्वमातां चण्डिकां प्रणमाम्यहं। सर्वदेव मयीं देवी सर्वलोक भयापहां ब्रह्मेश विष्णुनमितां प्रणमामि सदा उमां विन्ध्यस्तां विन्ध्यनिलयां दिव्यस्थानाय भूताधिपतये शुक्लवर्णाय वृषवाहनाय शूलनम ब्रह्मणे पुष्पाञ्जलि लोकपालेभ्यो नमः। ॐ सचन्दन गन्ध पुष्पाञ्जलि लोकपालेभ्यो नमः। ॐ ऐं दुर्गा इति मत्स्यसूक्ते श्री श्री दुर्गास्तोत्रं समाप्तम्। मंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये सदाम्बिकां मंगलां शोभि मंगली प्रसन्ना भव देवी वरदा भव देवी क्षमस्व प्रणमा।